रउआ जान के हैरान होखब कि फैटी लिवर आजकल इतना लोग के प्रभावित कर रहल बा। इ एगो मौन स्थिति ह जवन बिना कवनो लक्षण के गंभीर बीमारी में बदल सकता। बाकिर चिंता मत करी, अगर रउआ फैटी लिवर के लक्षण से अवगत बानी त रउआ अपना के है गंभीर बीमारी से बचा सकेनी अवुरी अपना लिवर के स्वस्थ राख सकेनी। चली फैटी लिवर के 5 गंभीर लक्षण के पता लगावल जाव। हर समय थकान महसूस कइल। का रउआ हमेशा थकान महसूस करेनी, भले ही रउआ बढ़िया से नींद आ गईल होखे? इ फैटी लिवर के लक्षण हो सकता। लिवर के काम शरीर से विषाक्त पदार्थ के छान लेवे के होखेला। अवुरी यदि उ चर्बी से भर गईल त हर समय थकान महसूस हो सकता। पेट में दर्द होखे। का रउरा पेट के दाहिना और दर्द महसूस होखता? इहे आपके लिवर बा। अवुरी फैटी लिवर से सूजन हो सकता, जवना से दर्द हो सकता। अनावश्यक वजन में घटाव। का रउआ कबो बिना व्यायाम कइले वजन घटल देखले बानी? फैटी लिवर आपके मेटाबॉलिज्म में बदलाव कर सकता अवुरी वजन घटावे के कारण बन सकता। ऐसे एकरा पर ध्यान देहल जरूरी बा। त्वचा आ आँख में पीलापन जॉन्डिस। रउरा त्वचा भा आँख के सफेद हिस्सा पीला हो सकता। ये आपके लिवर के कचरा के छाने में संघर्ष करे के संकेत हो सकता। यह एगो गंभीर चेतावनी के संकेत है। पेट आ पाव में सूजन। अगर आपके पेट चाहे गोड़ में बिना कवनो कारण के सूजन होखता त एकर संबंध लिवर से हो सकता। लिवर द्रव संतुलन के भी नियंत्रित करेला, लेकिन जब वो ठीक से काम ना करेला त पेट अवुरी गोड़ में सूजन हो सकता। फैटी लिवर जैसन बीमारी के विकास कैसे रोकल जा सकेला? अब जब आपके चेतावनी के संकेत पता चल गईल बा त इ जानल जरूरी बा कि आप फैटी लिवर के कैसे रोक सकतानी। कुछ सरल तरीका बा, जैसे कि अच्छा से खाई, फल, सब्जी, अवुरी प्रोटीन जैसन स्वस्थ खाद्य पदार्थ पर ध्यान दी। प्रोसेस्ड फूड अवुरी चीनी वाला खाद्य पदार्थ से परहेज कईल जरूरी बा। नियमित व्यायाम करी। हर हफ्ता कम से कम 30 मिनट तक व्यायाम करी। शराब कम पिए। ज्यादा शराब पियला से फैटी लिवर के प्रमुख कारण में से एगो होखेला। ऐसे एकरा के कम पिए के चाही। यह संकेतन पर नजर रख के अपना जीवन शैली में कुछ बदलाव करके रवा अपना लिवर के टॉप हेल्थ में रख सकेनी। राउर लिवर रवा खातिर बहुत मेहनत करेला, ऐसे एकर ध्यान राखल बहुत जरूरी बा। तका रौरा लागत बा कि अब समय आ गयल बा कि रौरा लिवर के स्वास्थ्य के जांच करावल जाव।